बोला ओ देखो ना ମୁଁ ତମକୁ ବି ଧରି ନେଇଛି ମ ଇମା ସତରେ ତମେ ମତେ ଧରି ନେଇଛ କିରେ ବାଉଲା? ହାଲୋ ସାଙ୍ଗ ଆଉ ତମେ ନା ବି ଏଇ ମୋ ଆଖି ପଟେ ଖୋଲିଦିଅ ନାଇଁ ଲୋ ବାଉଲା, ତମ ଆଖି ପଟେ ମୁଁ କେମିତି ଖୋଲିଦେବି ଯେ? କିରେ କାହିଁକି ମ ଏ ସାଙ୍ଗ ଇମା ମତେ ଲାଜ ଲାଗୁଛି ରେ ବାଉଲା। ଏଇ ପାଗଳି ଏଇଥିରେ ଲାଜ କରିବା କଣ ଅଛି ମ? ନାଇଁ ମ ଲାଜ କରୁନି ରେ ବାଉଲା, ମୁଁ ଭାବୁଛି ଫୁଲ ବଣଟା କେତେ ସୁନ୍ଦର ହେଇଛି, ଆସ ଆଉଥରେ ଆମେ ଲୁଚକାଳି ଖେଳିବା। ଇମା ସତରେ ହଁ ଲୋ ଫିରେ ପାଗଳି ଏ ମୁଁ ବାଉଲା କଣ ଦେଖି ପାରୁଛି ଫୁଲ ବନକୁ? ଇମା ତମେ ସିନା ଦେଖିପାରୁନ ରେ ସାଙ୍ଗ, ମୁଁ ତ ସବୁ ଦେଖିପାରୁଛି। ଏ ତାହେଲେ କୁହ ନା ଏଇ ଫୁଲ ବନ ଆଜି କେମିତି ଲାଗୁଛି ମ? ଏ ମକର ତମ ଆଖିରେ କଲା ପଟିଟା ବାନ୍ଧିଥିଲେ ବି ମୁଁ ତମକୁ ସବୁ କଥା କହିଦେବି ରେ ମକର। ସତରେ ଏ ସାଙ୍ଗ ଆଜି ତମେ ନାଚିବରେ ବାଉଲା, ମୁଁ ଗୀତ ଗାଇବି, ଭାରି ମଜା ଆସିବ। ଇମା ଭାରି ମଜା ହବ ନା? ଏ ବାଉଲା କଣ ଜୁଇ ଯାଇ ମଲି ମାଲ ତିନି ଆଲି ଆସ ଖେଳି ବାଲୁ ଚକାଲି ଜୁଇ ଯାଇ ମଲି ମାଲ ତିନି ଆଲି ଆସ ଖେଳି ବାଲୁ ଚକାଲି କାଇ ବାଲୁ ଗୀତ ବହୁ ସଂକାତ କାଇ ବାଲୁ ଗୀତ ବହୁ ସଂକାତ ଆନନ୍ଦରେ ମାରି ତାଲି ଲାଗୁନି ଆସ ଖେଳି ବାଲୁ ଚକାଲି ଆସ ଖେଳି ବାଲୁ ଚକାଲି ଜୁଇ ଯାଇ ମଲି ମାଲ ତିନି ଆସ ଖେଳି ବାଲୁ ଚକାଲି ଏ ବାଉଲା
ସାଙ୍ଗ ମତେ ଲାଗୁଛି ଏଇ ଜଙ୍ଗଲରେ ବନ୍ୟଜନ୍ତୁ ମାନେ ଅଛନ୍ତି। ଏ ପାଗଲି ହଁ ଜଙ୍ଗଲରେ ବନ୍ୟଜନ୍ତୁ ରହିବେ ତ କଣ ମଣିଷ ରହିବେ କିଲା? ମତେ ଭାରି ଡର ଲାଗୁଛି ମ। ଏ ବାଉଲା ତମେ ଡର ନାରେ ମକର ତମ ପାଇଁ ମୁଁ ଅଛି। ଏଇ ସାଙ୍ଗ ତମେ ଥିଲେ ମୁଁ ଡରିବି କାହିଁକି ଯେ? ଏ ବାଉଲା ଫୁଲ ବନ ଦିଶେ କେଡେ ସୁନ୍ଦର ହରି ପଡୁଛେ ତମ ଆମେଲେ ବସେ କଲା କୁଇନ ଗାଉଛେ ତ କୁହୁ ଏ ବାଉଲା ସାଙ୍ଗ ଫୁଲ ବନ ଦିଶେ କେଡେ ସୁନ୍ଦର ହରି ପଡୁଛେ ତମ ଆମେଲେ ବସେ କଲା କୁଇନ ଗାଉଛେ ତ କୁହୁ Ay, mano, canta, boni, sungata. Ay, mano, canta, boni, sungata. Mano, tore, mari, dale, no, boni. Asa que li manu, chakani. Chuichai, moli, malo, niyani. Asa que li manu, chakani. Baula. No. ए बाउला ଆରେ ସାଙ୍ଗ আসলে তোর ঘরକୁ ফেরি দিবা ମକର। ହଁ ବାବା ଏଠି ଅନେକ ସମୟ ହେଇଯାଇଛି। ତମ ଆଖି ମୁଣ୍ଡ ମୁଁ ଖୋଲି ଦେବି। ହଁ ପରା ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ନା ବାଉଲା ତମେ ସେପଟକୁ ମୋ ଘର ତମ ଆଖି ମୁଣ୍ଡ ମୁଁ ଖୋଲି ଦଉଛି। ଠିକ ଅଛି ମ। ଏ ବାଉଲା ହଁ ଏଇ ଗଲି ଆଉ ତମ ଆଖି ମୁଣ୍ଡ ଖୋଲି ଦଉଛି ନା। ଠିକ ଅଛି ବାବା ଖୋଲ ଶୀଘ୍ର। उड़ी बाबा उड़ी उड़ी बाबा उड़ी बाबा उड़ी बाबा उड़ी बाबा ए बाउला सजनीलो ए मकरा फुलालो ए फूल हएगो जनी फूल
হয়ে গো কনের ফুল, হয়ে গো পাট বেন্দরা, হয়ে গো কুমড়া ফুল, নদীর পানি ঝলমল, মুই তমকে পাইছি ভল, আসবা বেলে জলদি চাল, নাই কর ঝমেলা, আসা গো কোসলা। ए सजनी मकर माने लो आलो ए बौला माने आलो तुमको पूरा मो रसिकिया संगटा डाकुची केते बलु तमे कोन सुनी पर ना कोन आलो पाख को आसलो कथा बालो संग माने कथा बा आलो किछि समय पूर्व तम सुंदरी संगटा जो लुचकाली खेलटा मो सहित खेलुथिले आलो तांकु टिके पठेई दियलो संग माने हाँ हाँ तंकु म ए संग हाँ तमे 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 हाँ कौन हिला मो कौन हिला अरे बाबा आलो कौन हिला तमे कौन पचार छो मते हाँ पचारुची ए सुंदरी संग हाँ आलो सतरे कहबी अरे कुह ना ए सुंदरी संग लो सुनुची बाबा आलो तमे लागुछ सतरे स्वर्ग पसरी बड़ी मते लागुछ तमे रंभा मेनका उर्वशी थिलो तुमा मदनिका स्वर्गरु ओलाए सब पृथ्वी पृष्ठकु सतन ना कौन मो मते गोटाई कथा संदेह लागुछिलो सुंदरी संग तमे माने एते सुंदरी हेई काहे की आसीथिलो ए निघंच बनानी मध्यकु मते टिके संदेह लागुछि देखंतु मु मो सांग माने को सहित ए फुल उदन रे लुचकाली खेल खेलबा को आसी ताले तमे तम सांग मानक सहित लुचकाली खेलिबा पई आसीथिलो निघंच जंगल को हाँ हाँ बाबा बाबा आलो सुंदरी संग कौन हिला तमर कोन घर अगड़ा नाही तमे कोन चली आछो निघंच जंगल को लुचकाली खेलिबा पई नहीं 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 एटा होची आमो गा पाखरे बण ओहो हो हेला हेला सुंदरी संगलो तमे जते बेले लुचकाली खेलटा खेलुथिलो ठीक समय आसी मो तम पाखरे पहुंची जाइथिले लो लुचकाली खेलटा मजा लागिला लो संग मजा लागिला जम्मा मजा आसिलानी हे तमे आसी की आमो लुचकाली खेल को पूरा बर्बाद कर देलो नहीं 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 सुंदरी संगलो तमे मो पुरे खराब भाबनी लो संगटा हो ठीक अछि आलो गोटाई कथा पचारि सत कहबो कौन देख ए निघंच जंगल मध्य तुमको मु जानी मते तमे जानी न हाँ तो तमे जदि तम परिचयटा कहब ताले मु मो परिचय कहबी लो सुंदरी संग आ तापरे ना आमे जे जा रास्ता रे चली जिबालो सतरी हाँ सतरे सतरी कोन परिचय दे देले आमको आपण जीवा को देबे तमे जदि तम परिचयटा कहि देबो ताले मु तुमको निश्चित भाबरे छाड़ी देबी लो सुंदरी संग छाड़ी देबी सत कहूच हाँ सत कहूची चल ठीक अछि মই बे आपण को मो परिचय दे दोची आलो कुह ना सुन कुह मु होची जयंत राजकुमारी नाम मोर संगीता ओहो तारे तमे होचो जयंतगढ़ राजा झियो नाम तुम संगीता नहीं हाँ हाँ अच्छा सुंदरी संग संगीता लो कौन हिला कहि परिबो तुम बापन को नामटा कोन मो बापा हाँ तुम बापा आ मो बापा होचंती के जयंत राजा नाम टांकरी श्री वीरसेना ओहो हो तारे राजा श्री वीरसेन होचंती तुम बापा नहीं हाँ अच्छा कहि परिबो सुंदरी संग लो कौन तुम जननी को नामटा कोन आ मो माता हाँ गर्भधारी माता मोर होचंती नाम टांकरी सुशीला ओहो ताले तुम माँ होचंती सुशीला नहीं हाँ ताले राजा वीरसेन एवं महारानी सुशीला को तमे होछ एकमात्र अड़ियोर झियो नाम तुम संगीता हाँ हाँ एथर तमे कौन पचारिबनी मो परिचयटा कौन आपण का परिचय हाँ आपण कुहंतु शीघ्र ए देख ना निकटस्थ कर्णाटक साम्राज्य महिपति महेंद्र प्रतापंक सान भाई मो नामटा हेउछि बलवंत बलुआलो सतना कर्म मो रसिकिया सांग नटवर सहित
ମୁଁ ଆସିଥିଲି ନିଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟକୁ ଟିକେ ଭ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ। ଆଉ ହଠାତ୍ ତମକୁ ଦେଖିଦେଲା ପରେ ଭୁଲି ହଉନି ତମ ରୂପଟାକୁ ଲୋ ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛ। ମନ ଦେଇ ଶୁଣଲୋ ସଙ୍ଗୀତା ଆଲୋ ମୁଁ କବି ତମେ ମୋ କବିତା ଏ ସଙ୍ଗୀତା ମନ ଦେଇ ଶୁଣଲୋ ସଙ୍ଗୀତା ମୁଁ କବି ତମେ ମୋ କବିତା ମନ ଦେଇ ଶୁଣଲୋ ସଙ୍ଗୀତା ମୁଁ କବି ତମେ ମୋ କବିତା ସତ କହୁଛି ତ ଆଖି ଯୋଡ଼ି ଦିଶେ নীল ସାଗର 1 2 3 4 5 15 5 15 5 15 ବିଦ୍ୟାରଣେ ତମେ ଧନ ଭାରି ସୁନ୍ଦର 1 2 3 4 5 15 5 15 5 15 ବିଦ୍ୟାରଣେ ତମେ ଧନ ଭାରି ସୁନ୍ଦର ଭାରି ସୁନ୍ଦର ଭାରି ସୁନ୍ଦର राजा जी संगीता लो तबे कौन सत्य हसुच ना कौन सत्य तुम नाटा जमीती तुम रूपटा भी ठीक सेमिति हेछिलो तमे भारी सुंदर देखा जाउछ हो हो ठीक अछि तमे एथर कौन सत्य चली जीवो हां हां आलो चली जीवा परपरु मो भाबुछि तम पाखरे गोटाय गोपन कथाटे कहबा पई गोपन कथा माने हां लो गोपन कथाटा देखा से गोपन कथाटा दया करे शीघ्र कहि दियो तारे मन दे सुना लो मु तमकु भल पा कौन मु तमकु भल चुप कर गोची ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ ଛେଳି ଛେଳି ନନି ଦେମି ଗୋଟେ ଝାଡ଼ି ନନି Yatka loka bursa muda. ए सुंदरी संग माने लो ए गोलाप फुल Ale. आलो मो सांगटा केबे झियो देखि नथिला Ha. जंगल भितरे तम भली हरिणी स्वरूप झियो मानकु देखि मो सांगटा पूरा पूरी पागल हो जाय छि Ha ha. Tumo sagara satara boya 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 boya. ए କାକୁ ବଗଲ କହୁଛୁ Eh boya. ଏ ବୈରୀ Hey. Bursa muda. ଏ ବୈରୀ ଫୁର୍ସି ମୁଡି Roicha. ଆରେ ଉଠି ମୁଡି Eh sunari sigwa sokwa mat. हे भगवान तमे झगड़ा करना सांगलो मु अपमानित हो जीवी राजा झियो पाखरे अछंती तमे दया करे टिके चुप रह ए पागल नटिया ଆରେ ତଟିକେ ଛିଡେ କରି ଖାଇକି ଦିତି ସେଲା ମୋ ପାଖରେ ବଦମାସ କରୁଛୁ Eh sokwa ଏ mat. ଡାଣ୍ଠା ମାର୍କା ନଟବର ବେଶୀ ଆବାଜ କରିବୁ ତ ଏଇ! हे भगवान ए अरे पागल हो जाइछ हौ हौ राजा झियो संगीता मो सांग तरफ मु क्षमा मागुछि तमे तमे खराब भावना है रे नटिया अरे चषमाटा पिंधिचु काच नाही
ଆଙ୍ଗୁଠିଟା ପୁରେଇ ଦେଲେ ଆଖିଟା ଫୁଟିଯିବ। ଆରେ ଦେଖିପାରୁଛୁ କେମିତି? ବେଶ ବେଶ ହେଲା ଯେ ये बुआ तुरुल बेस बेस ଏ ନଟିଆ, ଆରେ ବାହାରେ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କର, ମୁଁ ରାଜା ଝିଅ ସହିତ କଥା ହଉଛି। ଆରେ ସମୟ ଆସିଲେ ସୁଯୋଗଟା ମିଳିବ। ଧୀର ପାଣି ପଥର କାଟେ।